Oilalo. Hey hey aila. Aila aila. मोरी बाहुबଳରେ ତ୍ରିପୁରାଜ କରିବାକୁ ସ୍ଥିର କରିଛି। ପ୍ରଥମେ ମୁଁ କେଉଁଠାରକୁ ଯୁଦ୍ଧଯାତ୍ରା କରିବି? ଏହି ଚରାଚର ଭୂମଣ୍ଡଳେ ମୋର ମୋର ସମକକ୍ଷ ବୀର କେହି? ଏ ନର ବାନର ଭୂଚର ଖେଚର ଏମାନଙ୍କୁ ତୁଚ୍ଛ ମଣେ ମୁହିଁ। ଜାଣେ ମହାରାଜ, ଆପଣଙ୍କ ବୀରତ୍ୱରେ ଏ ଭୂମଣ୍ଡଳରେ କେହି ଜଣେ ସମକକ୍ଷ ହେବେ ନାହିଁ। ଏ ତ ସାମାନ୍ୟ କଥା। ଏଣୁ ମୁଁ କହୁଛି, ଆପଣ ସର୍ବପ୍ରଥମେ ସ୍ୱର୍ଗପୁର ଆକ୍ରମଣ କରନ୍ତୁ। ତାପରେ ଗୋଟିଏ ପରେ ଗୋଟିଏ ଦେବମଣ୍ଡଳ ଅଧିକାର କରି ଏକାଙ୍ଗ ଚକ୍ରବର୍ତ୍ତୀ ହୁଅନ୍ତୁ। ମଣିମା, ତୁମେ ଠିକ କହିଛ ମନ୍ତ୍ରୀ ଅନ୍ଧକ। ମୁଁ ସର୍ବପ୍ରଥମେ ସ୍ୱର୍ଗପୁର ଆକ୍ରମଣ କରି ସ୍ୱର୍ଗ ସିଂହାସନ ଅଧିକାର କରିବି। ଏ ଦେବମଣ୍ଡଳ ପରି ଅଧିକାର ପାଦ ଖଟାଇବେ କରଣ କିଙ୍କର ସ୍ୱର୍ଗ ମରତ ପାତାଳେ କହିବେ ମୋର ପରିଜନ ଥିବେ ନାହିଁ। ଏହି ଚରାଚର ଭୂମଣ୍ଡଳେ ମୋର ମୋର ସମକକ୍ଷ ବୀର କେହି? ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ସ୍ୱର୍ଗପୁରକୁ ଯୁଦ୍ଧଯାତ୍ରା କରିବି। ଚାଲନ୍ତୁ ମହାମନ୍ତ୍ରୀ। କଣ ହେଲା? କାହାର ଏ ବିକଟ ରହସ? ମେଘ ଗର୍ଜନ ପରି ଶୁଭୁଛି ରାଣୀ, ଏ ସ୍ୱର୍ଗ ଧାମରେ ପୁଣି ଅମଙ୍ଗଳ ଘଟଣା। ଏଇ ତ ଦୂତ ଆସୁଛି, ଜଣାଯିବ ସର୍ବ ସମାଚାର। दुसंवाद मणिमा मर्त्यर एक दानव नातार महिषासुर स्वर्गपुर आक्रमण कर तुरंत तार मुकाड़ा न कले अंगराधि छिन्न छत्र कर दानव महिषासुर स्वर्गपुर को आक्रमण करछि मर्त्यर सामान्य असुई एरे तार दर्प जाए तुरंत गाड़ी मक तार चन्न कर दे चलंत मणिमा
କାହିଁ କାହିଁ ସେ ବୁଢା ସତୀପତି ସ୍ୱର୍ଗପୁରୀରୁ ଦେବଗଣ ସହ ତାକୁ ଆଜି ମୁଁ ବିତାଡ଼ିତ କରିବି। ଅମରାବତୀରେ ହେବି ମୁଁ ରାଜା। ଭୋଗିବି ମୁଁ ସ୍ୱର୍ଗପୁର ଦେବଗଣେ ନାଚି ଭୋଗିବି ମୁଁ ସ୍ୱର୍ଗପୁର ଦେବଗଣେ ନାଚି ଇନ୍ଦ୍ରପତ୍ନୀ ସାଥୀ ମରା ହଇବ ପ୍ରେୟସୀ ଭୋଗିବି ମୁଁ ସ୍ୱର୍ଗପୁର ଦେବଗଣେ ନାଚି भोगिबी मु सुधा नृत्य कराई अप्सरा नृत्य भोगिबी मु सुधा नृत्य कराई अप्सरा नृत्य उच्च सबैरा मत कमिबी मु बसी है भोगिबी मु स्वर्गपुर देव गणे नाची है। परिजात पुष्पहार लंबी बगड़ा रे मोरा परिजात पुष्पहार लंबी बगड़ा रे मोरा असाई सज्जा मंडी है उठी बिलिती है भोगी भी मु स्वर्गपुर देव गणे नाची है। मर्त्यर सामान्य असुराई स्वर्गपुर आक्रमण करने साहस करिछु ए उद्धत पणतर काम नुहे स्वर्गादि अधिपति देवादि देव इंद्र सहित युद्ध करने धाई आसिछु पळा पळा रे असुर पळा रे काही पाई मति भ्रम खेला रे पळा पळा रे असुर पळा चंद्रमा कुमारावत वामन हईन हाथ चंद्रमा कुमारावत केसरी आगे श्रुगाल हेंडी मारू भलर पळा पळा रे असुर पळा रे नागमुखे आनी कर भरू चुरे दुराचार नागमुखे आनी कर भरू चुरे दुराचार पळा पळा मा सम्मुखु ए बुद्धि के देला रे पळा पळा रे असुर पळा रे मते तू सामान्य म्हणना शक्ति अछि त मो सहित युद्ध कर नचेत ए स्वर्गपुर छाड़ी पलायन कर न हेले मो हातरु आउतर निस्तार नाही ना तेरे युद्ध पर नहीं प्रस्तुत है जा मुता कर प्रस्तुत है
ସିଂହ ମୁଖୁ ଗଲା ଗଜ